नमस्कार भाई लोग। बाड़ा जौन बड़ुए तो जाड़ा लागत है, कोई ठंडा बा ना। सुनले रही एगो बचपन में कहावत कि जाड़ कहे हम हाड़ तुरब, अग्नि कहेली हम धरहर करब। बूढ़वन के तो जा एथी लइकन के तो पजरा न जाई जवनकन लागी भाई, आ बूढ़वन के तो जान न ढिलब कतनो ओढ़ी रह जाई। ये कहावत एगो चरितार्थ बड़ुए। आ आई सबे रउआ के एगो जौन बड़ुए तहन कुछ गवनई देखनी, कुछ जौन ये शादी ब्याह के माहौल में जौन बीतल है, हमें बारात में भी गई रही, कहीं कहीं तो नाच बाजा भी देखे गई नहीं, कहीं के उस समयाना में टिकत नहीं खे और रुचतो नहीं खे। वही पर हम लिखले बानी जे हमारा उम्र के हो या चाहे हमारा ले बड़ हो चाहे हमारा ले 2-3 साल छोट होई, ओकरा शायद याद होई कि पहले का रहल हा हमनी के। जौन आज के डेट में जौन रउआ सभे के लौकत रुए कहीं चौक चौराहा पर पिलकोसिन दाद काटा मलहम जौन बड़े बेचे वाला रखले बड़े माइक, वही तरह के माइक कपार पर बजनिया लोग चाहे नचनिया लोग जे भी रहला पार्टी वाला विदेशिया के, उ लेके उ माइक जात रहे आ मेंटल वाला गैस रहे, बारात रहे, आ वही पर लोग जौन बड़े तौन रात भर समियाना में ठकचर रहे। आ उ गवनई आ उ गीत आ उ नाच बुझात रहे, उ बाज बुझात रहे। वही संबंध में लिखले बनी में एगो कविता, ओकर नाव हुए शीर्षक हुए बैटरी के माइक। कार शीर्षक हुए बैटरी के माइक। हमनी के भोजपुरी में बैटरी ना कहल जाला, बैटरी कहल जाला, बैटरी। तो ओकरे में लिखले बनी कि साँझे के लहरा पर तबला ठोकात रहे, बैटरी के माइक पर बढ़िया गवात रहे। साँझे के लहरा पर तबला ठोकात रहे, बैटरी के माइक पर बढ़िया गवात रहे। लेके लंटेन हाथे काका जियई है खटिया से हमरा, लेके लंटेन हाथे काका जियई है खटिया से हमरा के गवही जगई है। पुरवा से रही रही के बाजा बुझात रहे, बैटरी के माइक पर बढ़िया गवात रहे। ठकचल समय ना विदेशिया लवंडा विदेशिया लवंडा चौकिया हिलावे, धोबिया धोबिनिया के खेला देखावे, ओही में जो कड़ हंसावत बारात रहे, बैटरी के माइक पर बढ़िया बुझात रहे। बैटरी के माइक पर बढ़िया बुझात रहे। ठकचल समयना से हिले न के हो, गमछा बिछा के ऊँघा जाला के हो, गैसों के मेंटल से सुघर बुझात रहे, गैसों के मेंटल से सुघर बुझात रहे, बैटरी के माइक पर बढ़िया गवात रहे। अब ना बुझाला कि कादो गवाला, डीजे के माइक से माथा पिराला, अब तो फुहर के गवनई सुनात बहे, बैटरी के माइक पर बढ़िया बुझात रहे। मतलब कि अब बुझाते नहीं है का गवात रुए, डीजे लगा के एकदम जौन बोलते कपार आ केहू के छाती लागती है, धड़के धड़कन पढ़े लागता। तो एकरा के संजोले बनी। यू काहे के फोन कर लगो रे। अब ना बुझाला कि कादो गवाला, डीजे के माइक से माथा पिराला, अब तो फुहर के गवनई सुनात बहे, बैटरी के माइक पर बढ़िया बुझात रहे। एही ले अब्बा समयना निझाइल, खाइल पियल सभे गवही पराइल, डाँड़े बा मंजर ब्यासे के साटा, बाटा में बाभन के साटा कटात रहे, बैटरी के माइक पर बढ़िया बुझात रहे, बैटरी के माइक पर बढ़िया बुझात रहे। साँझे से लहरा पर तबला ठोकात रहे, साँझे के लहरा पर तबला ठोकात रहे, बैटरी के माइक पर बढ़िया बुझात रहे। नमस्कार। आगे जौन बड़े बढ़िया लगी तो सुनाई सब है, कमेंट में आपन सब्सक्राइब करते हुए, लाइक करते हुए, जैसन कहब वैसन आगे जौन बड़े तौन सुनाइब। ये भोजपुरी के जौन बड़े तौन एथी बढ़ुए, आगे भी बढ़ुए।